आनंद की चंदन के आवे बरिया देखे करा बतैते दिल के है बात अरे शंकर मुकेश के आवे बरिया आनंद की चंदन के आवे बरिया देखे करा बतैते दिल के है बात अरे शंकर मुकेश के आवे बरिया आनंद की चंदन के आवे बरिया देखे करा बतैते दिल के है बात। लास्ट में घर वाला फिर से आइए। हाँ लास्ट में केकरा बताइयो दिल के बात केकरा बताते दिल के बात केकरा बताते दिल के बात।